केतिरियूं हुन जूं नमतूं असां पाणी पियूं था मूंखे ॿुधायो इहो पाणी केरु हल्कियो आहे कहिड़ी क़ीमती शइ आहे उनजो अहसासु तॾहिं थींदो आहे जॾहिं गर्मी में पंद्रहनि कलाकनि जो रोज़ो ईंदो आहे उन लॻंदी आहे न पोइ ख़बर पवंदी आहे त पाणी केतिरी क़ीमती शइ आहे जॾहिं रोज़ो खोलींदा आहियूं सभु नैमतूं साम्हूं पियल आहिनि सभिनी खे छॾे पहिरियां ई पाणी पीअंदा

अल परदो रखी छॾियो आहे जेको ॿिन्ही पाणी खे धार करे थो अलॻि करे थो हलिया वञो तव्हां ॾिसो हाणे त दुनिया सॼी अची चुकी आहे तव्हांजे मोबाइल ते दुनिया में तव्हां ॾिसो अहिड़ा समुंड बि आहिनि जिते पाणी अलॻि अलॻि आहिनि धार हिक ॿिए खां मिठो पाणी ऐं खारो पाणी बाज़ औकात सिर्फ़ु चंद फुटनि जे फ़ासिले ते हूंदा आहिनि हिते मिठो पाणी आहे हिते कड़ो या खारो पाणी अलाह ताला फ़र्म ते अलाह जी ताक़त आहे अलाह जो अहसान अदा कयो जॾहिं उहो पाणी वापिरायो रब न चाहे हा त हिकिड़ो पाणी जो ढुक पंहिंजी निड़ी खां हेठि लाइ कोन सघां वरी कॾहिं मानी खाओ था कॾहिं गौर कयो थो त इहो मानी तव्हांखे खाराइण वारो केरु आहे असां में अहिड़ा मुस्लमान बि आहिनि जेकॾहिं सादो खाधो ॾिसंदा आहिनि त नफ़रत कंदा आहिनि कंदा आहिनि खाइण लाइ तयारु कोन हूंदा आहिनि ऐं बि कढंदा आहिनि अल्लाह जा बानो रबुल आलमीन जेकॾहिं तव्हांखे लस्सी सां मानी खाराए चटणीअ सां खाराए दाल या सब्जी सां खाराए मुंहिंजो नुक़्तो यादि रखो अलाह जो शुक्र अदा कयो पोइ रब खाराए पियो जॾहिं रब खाराइणु बंदि कयो न दुनिया जी का ताक़त तव्हांखे खाराए कोन सघंदी ऐं डॉक्टर मूंखे ख़बर आहे दुनिया जी का ताक़त तव्हांखे खाराए कोन सघंदी ॿ बीमारियूं न कॾहिं कॾहिं के माण्हू खे गले जो कैंसर थींदो आहे पोइ छा थींदो आहे इन ई निड़ीअ मंझां मानी जो गिराह वॾी ॻाल्हि आहे पाणी जो फुड़ो हेठि कोन रहंदो आहे पाणी जो फुड़ो पोइ डॉक्टर छा कंदा आहिनि मसनूई तरीक़े सां उनखे नलकियूं वग़ैरह लॻाए उनखे ग़िज़ा फरहम कंदा आहिनि हाणे सभु नेमतुनि जे साम्हूं पयल आहिनि पर खाई नथो सघे गले जो कैंसर आहे कॾहिं वरी छा थींदो आहे त गलो बिल्कुलु ठीकु आहे गुर्दा फेल थी विया जा जिन मरीज़नि जा गुर्दा फेल थींदा आहिनि तव्हां ॾिठो हूंदो उनजी ब्लड यूरिया वधी वेंदी आहे सीरम क्रेटनिन वधी वेंदी आहे जेके पाण आम सिंधी में चऊं त रत में ज़हर फैलिजी वेंदो आहे पुछा दो काशे शे ते दिल को चवंदी काबशे भी दो उल्टी करे बाहर करी छे खादा सब मौजूद है, है। निरीब सही आ लेकिन खाई को सकें दो दिल ही को चवंदी खाई दो तो उल्टी करे बाहर कर दो अल्लाह अकबर अल्लाह अल्ला जो प्यारो पैगंबर जदे पान मानी खाई फारिग थी दावा एक दुआ जो मना पंडा दोस्तों दुआ याद करें। अलहम्दुलिल्लाह अता मनी हादा व रज़कनी ए मिन गैर हौल वला कुवत अल्लाह अकबर उन रब जी तारीफ पांसो करा चांदा हमदुन हम अल्लाह जी जे मुखी खादो खराय खा उन जी ताकत खा सवाया ओ खान कौन कोन बस यो खातो खरण खा वारो बल्ला है

इंसान खे घुरिजे पंहिंजे खाधे ॾांहुं ॾियारे अलाह ताला फ़रमाए थो आसमान खां असां पाणी मथां खां नाज़िल करियूं था बरसाति जो उन सां ज़मीन खे फाड़ियूं था पोइ उन मन पैदा करियूं था डाख पैदा करियूं था ज़ैतून पैदा करियूं था खची पैदा करियूं था घाटा बाग पैदा करियूं था तव्हांजो खाधो पैदा करियूं था जानवरनि जो चारो पैदा करियूं पर मां इंसान खे घुरिजे पंहिंजे खाधे न निहारियईं मूंखे ॿुधायो जॾहिं असीं माना को बि फ़सल पोखींदा आहियूं कहिड़ो कमु असीं कंदा के आहियूं ज़मीन तयारु कंदा आहियूं ठीकु आहे ॿिज छटींदा आहियूं पाणी ॾींदा आहियूं उनखां पोइ उन ॿिज मज़ा सलो उभारण वारो केरु पूरो थियो हाणे उन ॿिज हार। फसल जेको माना पैदा थिए थो सलो पैदा थिए थो इहो पैदा करण वारो केरु आहे उहा ज़मीन एॾी ताक़तवर आहे जो जेकॾहिं तव्हां उनखे माना लोह खे जेकॾहिं तव्हां ज़मीन में दफ़न कयो या ज़मीन खाई वेंदी पर जेकॾहिं तव्हां ॿिज खे ज़मीन में दफ़न कयो था ज़मीन खाए कोन थी इहो ॿिज तव्हांखे माना ईअं चइजे ॿीणो चणूं थी करे तव्हांखे मिले थो ही कंहिंजी महिरबानी अल्लाह का सवाल के बेजी आए, पर इंसान के घुर्जे खाते ना निहारे पानी ना निहारे